नाज़रीन, स्कूल में ॿारनि खे धमकाइण हिसाइण ख़िलाफ़ कराची में वर्कशॉप कोठायो वियो। वर्कशॉप में सिंध हुकूमत जी तर्जुमान मustfa वहाब, ख़ानगी स्कूलनि जे रजिस्ट्रार राफिया, जावेद मलास समेत ॿियनि शिरकत कई। तफ़सील लाइ ॾिसूं था निसार बजीर जी हीअ रिपोर्ट। डायरेक्टर जनरल प्राइवेट स्कूल इंस्टीट्यूशन पारां सिंध बॉय स्काउट ऑडिटोरियम कराची में स्कूलनि में पढ़ंदड़ शागिर्दनि खे हिसाइण धमकाइण जे मौज़ू वटि हिकु ॾींहं जो वर्कशॉप कोठायो वियो। वर्कशॉप में सिंध हुकूमत जे तर्जुमान बैरिस्टर मustfa वहाब ऐं रजिस्ट्रार प्राइवेट स्कूल रफिया जावेद मलाह शिरकत कई। वर्कशॉप में तकरीरनि सां गॾु पैनल डिस्कशन पूर्ण थियूं, जंहिंमें मेहताब अकबर राशदी, डॉक्टर शाज़िया खान ऐं शाहपुर जमाल पैनल जो हिसो रहिया। तकरीब खे ख़िताब कंदे बैरिस्टर मustfa वहाब चयो त हरासमेंट जो मसइलो फ़क़्ति औरतुनि ऐं तइलीमी इदारनि में न पर सॼे मुआशिरे में आहे। हरासमेंट लाइ कंहिं पॉलिसी जोड़ण जी ज़रूरत हूंदी त सिंध हुकूमत तव्हांजो साथ ॾींदी। Does that mean कि सिर्फ यहीं पे बुलिंग हो रही है, यहीं पर हरासमेंट हो रही है? मैं समझता हूँ हमारे मुआशरे में इस वक्त बुलिंग हो रही है, हमारे मुआशरे में हरासमेंट हो रही है। अगर आप समझते हैं कि इस तरह की पॉलिसी बननी चाहिए और पॉलिसी सिर्फ किसी एक इदारे के लिए नहीं, मैं समझता हूँ सोसाइटी के लिए बननी चाहिए, तो गवर्नमेंट ऑफ सिंध आपके साथ खड़ी होगी और इंशाअल्लाह जिस तरह की भी रिकमेंडेशन आप तमाम एक्सपर्ट्स की जानिब से आती है, सिंध गवर्नमेंट विल स्टैंड विद यू। सिर्फ ख़वातीन के हद तक हरासमेंट नहीं है, हरासमेंट हर किसी के हद तक है। सोसाइटी में अब अनफॉर्चुनेटली प्रिवेल कर रही है। तो अगर वी एज सोसाइटी टुडे प्लेज दैट वी विल वर्क टू वीड आउट इट्स प्रॉब्लम। उन मौके ते सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे रजिस्ट्रार प्राइवेट स्कूल रफिया मल्हा चयो त वधंदड़ माहौल में जिथे सोशल मीडिया तमामु घणो इम्पैक्ट छॾे थी ॿारनि ते ऐं ॿार टेलीविज़न ते जेके हाट डिस्कशन्स ॿुधनि था या इदारनि में नंढियूं नंढियूं ॻाल्हियुनि ते बढ़नि था त उन्हनि जा जेके कॉन्सिक्वेंसिस असां विटनेस था कयूं उहे ॾाढा हार्मफुल आहिनि। हाणे ही वक़्त जी ज़रूरत आहे त हिन वक़्तु असां पंहिंजे स्कूलनि खां शुरू कयूं जिथे घणे तइदाद में ॿारड़ा गॾु थियनि था ऐं उन्हनि खे असातिज़ा खे घुराए ऐं एडमिनिस्ट्रेटर्स खे असां ट्रेनिंग ॾियूं ऐं साइकोथेरापिस्ट ऐं बुली ट्रेनिंग्स घुरायूं, उन्हनि खे ॾेखारियूं प्रेज़ेंटेशन ॾियूं त ताकी सुठे नमूने नंढड़नि ज़हननि खे हू हिकु सुठी दुनिया जे लाइ तरतीब ॾियनि त ज़मीन जेका अर्थ आहे उन जे इमोशन्स जो बि ख़्यालु रखनि, ह्यूमन बींग्स जे वैल्यूज़ ऐं इमोशन्स जो बि ख़्यालु रखनि, हिकिड़ो बहितरीनु माहौल असां पैदा करे सघूं। संदसि वधीक चवणो हो त अहिड़ा वर्कशॉप वक़्त जी अहम ज़रूरत आहिनि जंहिंजी शुरूआति सरकारी स्कूलनि में पूर्ण थियणु घुरिजे। कैमरामैन अरसलान अहमद सां निसार बजीर, सिंध टीवी न्यूज़, कराची।